गुलाब जइसन खिलल बाड़ू, तू भंवरा से मिलल बाड़ू। ये गाना तो आपकी यादें हुई और ये गाना गावे वाला नीलकमल सिंह के लेके बहुत बड़ खबर सामने आ रहा बा। जी हाँ, नीलकमल सिंह जौन भोजपुरी के सुपरस्टार बन चुकल बाने, जौन अपनी गायकी में पवन सिंह और खेसारी लाल यादव के बराबर टक्कर देने, वो नीलकमल सिंह अब चुनाव लड़े जा रहल बाने बिहार से। जी हाँ, बहुत बड़ खबर आपके दे रहल बानी। खेसारी लाल यादव जौन पहले ही हम बता चुकल बानी कि समाजवादी पार्टी के टिकट पे यूपी से चुनाव लड़ सकेने। पवन सिंह जौन की ए बार बिहार विधानसभा से बीजेपी के टिकट पे चुनाव लड़ी हैं और अब जानकारी सामने आइल बा कि नीलकमल सिंह भी चुनाव लड़े के तैयारी में बाने। बक्सर के आसपास के कोनो सीट से वो चुनाव लड़ सकेने। बक्सर में नीलकमल सिंह कुशवाहा के लेके जौन फैन फॉलोइंग बा, भोजपुरी इंडस्ट्री में उनके जुदाई वाला गाना जो इमोशनल गाना होला, ओकर जौन दीवानगी बा, उससे केहू इनकार ना कर सकेला। हर केहू जानता कि ये समय इमोशनल गाना के अगर सबसे बड़ कोई बादशाह बा तो वो नीलकमल सिंह बाने। उनसे बेहतर इमोशनल गाना अब केहू ना गावेला। एगो जमाना रहे जब पवन सिंह गावत रहने, लेकिन अब नीलकमल सिंह वो जगह के पा लेल बाने। इमोशनल गाना में उनके केहू टक्कर दे वाला नहीं के। और यह वजह बा कि अपनी फैन फॉलोइंग के देख के शायद कुछ लोग उनसे एक तरह से उनके प्रोत्साहित कैले बा कि आप चुनाव लड़ी और विधायक बनी। हालांकि देखिए, नीलकमल सिंह की तरफ से वहीं ले आधिकारिक रूप से कोई बयान नहीं किया है, लेकिन फिर भी कहल जाता है कि नीलकमल सिंह चुनाव लड़ सकेने और नीलकमल सिंह बक्सर के आसपास से कहीं से चुनाव लड़ सकेने। अब आपके का लागत है, नीलकमल सिंह के चुनाव लड़े की चाहिए या ना लड़े की चाहिए, कमेंट में बताएं। मिलत नहीं अगली वीडियो में भोजपुरी के खबरन खातिर हमरा के जरूर सब्सक्राइब करी। देखत रही भोजपुरी वाला भैया। नमस्ते।